जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो मैं आज आप मन के डिमांड में लाए हूँ अपन किचन के टूर। तो मैं अपन भीतर घर ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो शुरू करथन। तो हमर भीतर घर में घुसे से पहली हेवे हमर मन के पुराना जमाना के कपाट संगवारी हो, देख सकत हो, जेन ह पूरा ऑयल से पेंट होए, जेन जले वाला ऑयल रहिथे ना संगवारी हो, त पहिली ना उही में पेंट करे ताकि घुना उना मत लगे करके। तो देख सकत हो, हमर किचन बाहर से पुराना जमाना टाइप के लागथे, लेकिन अंदर आवे त नवा जमाना के किचन में आगे, भीतर घर में आगे ऐसे लागथे संगवारी हो। तो चलो आओ आप मन हा। तो संगवारी हो, जैसे ही आवे तो ये साइड हेबे हमर मन के बर्तन धोए के संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। अउ कपाट ला ऐसे खोलबे त ए जगह खड़ा होके मैं हा मांजथव। तो ए जगह ले मैं हा मांजथव संगवारी हो। अउ ए जगह हेबे मोर बर्तन जाली, जेन बहुत अच्छा हेबे। अउ जेन एकर पानी है ना, तेन हा सीधा एती ले नीचे गिरथे संगवारी हो। अउ बहुत अच्छा है, एमा बर्तन अभी रखा है। ओकर बाद एती आथन त अभी टाइल्स नहीं लगे। तो संगवारी हो, एती टाइल्स नहीं लगे किचन में ना, तेकर नाम से मैं ह वॉलपेपर ला लगाए हूँ। अब एकर वीडियो बहुत जल्दी आने वाला है कि मैं कैसे बहुत कम पैसा में अपन किचन ला सजाए हूँ। ओकर बाद ये चॉपिंग बोर्ड, ओकर बाद आथन त ये खिड़की है संगवारी हो, जेमा मोर पूरा चम्मच वम्मच मन ह रखा हेबे, ओती पीछू में घी हेबे। ओकर बाद थोड़ा सा पेड़ पौधा भी रखे हवं मैं ह, एती पेड़ पौधा भी रखे हवं संगवारी हो, देख सकत हो नया नया। अउ ये जगह हेबे नमक के डब्बा, अउ ए जगह है एकदम सुंदर से गैस चूल्हा। तो ये संगवारी हो, अभी खाना ह बनही तेकर नाम से कढ़ाई वढ़ाई में रखा हेबे, अभी धुले मंजे नहीं है। अउ ये एती आथव तो एती भी लगे हेबे वॉलपेपर। संगवारी हो, ए जगह आथन त एती भी लगे हेबे वॉलपेपर। अउ ए जगह पूरा हमन ह अपन सब मसाला है ना, तेन मन ला रखथन, हल्दी, मिर्ची, धनिया। अउ ए जगह चाय शक्कर हेबे, अउ ए जगह दू ठो अउ डब्बा हेबे, अउ ये तेल के डब्बा हरे संगवारी हो। ओकर बाद हमन ह नीचे के तरफ आथन तो संगवारी हो, नीचे के तरफ हेबे आटा के डब्बा, ये सब थोड़ा से बस डब्बा है संगवारी हो, काबर कि हमन किचन में ज्यादा नहीं रखन। अउ ये जगह हेबे, ये राइस कुकर हरे, एमा चावल बनथे, तो अभी थोड़ा से बाचे चावल है। ओकर बाद हमन ह ये वाला खंड में आथन, तो ये वाला खंड में आप मन देख सकत हो, गैस के सिलेंडर हेबे, अउ कुकर है, अउ कराही मन ह रखा हेबे, अउ साथ ही साथ चिमटा विमटा मन ह। ओकर बाद आथन हमन ह तीसरा खंड में, तो तीसरा खंड में हेबे चावल के डब्बा, दाल के डब्बा अउ टिफिन डब्बा मन ला रख देथन, अउ ये रोटी के डब्बा। ओकर बाद ये साइड एती हेबे डस्टबिन, कूड़ा कचरा जेन भी डालना तेन ह, अउ वो तेल के डब्बा हरय। पास अभी। तो संगवारी हो, आप मन ह पूरा ओतना दूर ला त देख डरे हो। अब एकर बाद का है तेला आप मन ला दिखावत हूँ, तो चलो आवो दिखा। तो संगवारी हो, एती बर हेबे ना चूल्हा हेबे, लेकिन चूल्हा के उपयोग नहीं करन, त कुछ कुछ सामान मन ला रख देथन संगवारी हो। ये जगह प्याज व्याज, आलू उलू मन ला रख लेथन, कुछ कुछ सामान मन ला देख सकत हो। बाद आथन संगवारी हो फ्रिज के तरफ। संगवारी हो देख सकत हो, तो डबल डोर के फ्रिज हरे। आप मन ह बोलू हमर फ्रिज में का का है, तेला मैं ह अलग से वीडियो में बना के बताहूँ, तो आप मन पूछू तो मैं जरूर से दिखाहूँ। ए जगह स्टिकर लगे है शिमला और मनाली के संगवारी हो, जिहाँ हमन हनीमून ट्रिप में गे रहे, ओकर वीडियो देखे नहीं हो तो जाके देख सकत हो। ओकर बाद आबे त ए जगह पानी वगैरह मन ह रखा है संगवारी हो, देख सकत हो। अउ ओकर बाद एती बर हेवय मोर विनेगर, जेन ह पतली होए में बहुत मदद करे है मोला। ओकर बाद आथन तो ये जगह है बर्तन जाली ह, जेमा पूरा बर्तन मन ह रखा हेवय। अउ संगवारी हो, हमर घर फ्रिज में ऊपर में हमन ह अपन जार मन ल रखथन, मिक्सी के जार मन ल देख सकत हो। तो आप मन ल मैं संगवारी हो, मैं पूरा एक बार गोल गोल घूम के दिखा देत हूँ हमर किचन में अउ काय काय है तेला शॉर्टकट में। तो ठीक है, तो संगवारी हो, एक बार अउ बतावत हूँ, ये देख घुसबे ना तो सीधा किचन हेबे। तो ये पूरा एती बर पाटा हेबे एक ठो, ओकर बाद एती बर हेबे चूल्हा अउ फ्रिज अउ ये बर्तन जाली अउ एती सिलपट्टी भी है संगवारी हो, देख सकत हो सिल लोढ़ा। अउ एती बर पानी है, मतलब कि छोटे से किचन है देख सकत हो, लेकिन बहुत अच्छा है। अउ एकर ऊपर में एकदम सुंदर से हमन ह पेड़ पौधा लगाए हैं संगवारी हो, प्लास्टिक वाला, जेकर देख रेख करे ले नहीं लागे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू। होम टूर के वीडियो एक दो दिन में आने ही वाला है, तो ये वाला वीडियो ला भर भर के शेयर करो। तो चलो, इस जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।